हे चुनाव के समर में सलाहा पंचायत से 11 नंबर वार्ड से वार्ड सदस्य के उम्मीदवार भाई दिनेश सिंह रेवलो के दुआरी पर वोट मांगे आशीर्वाद पावे खातिर आयल बानी। तेरे यहाँ के भारी मत से विजय बनाई आ एक बार सेवा के मौका जरूर दी। भाई दिनेश सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भाई दिनेश सिंह जीतेगा जीतेगा भाई जीतेगा। आज का नेता कैसा हो भाई दिनेश सिंह जैसा हो। सलाह पाना चाहता के चाचा रहुए चाचा 5 साल पर ही हमने के मौका मिलेला एगो पंचायत सुधारे वाला पंचायत के सेवा करे वाला आदमी के चुने के। तेरा हमने के एगो सही उम्मीदवार के चुन के अपना वार्ड सदस्य बनावे के बा और वार्ड के विकास करे के बा। तो ऐसे भाई दिनेश सिंह के ही अगर जिताई सबे असरा लगल बा सभे करब दुलार हो। भाई दिनेश अइले चरनिया तोहार हो। ए चाचा असरा लगल बा सभे करब दुलार हो। भाई दिनेश अइले चरनिया तोहार हो। नहीं है चाचा करी ले पुकारा। भाई दिनेश सिंह आइल हो बारे वार्ड सदस्य के उम्मीदवार। भाई दिनेश सिंह आइल हो बारे वार्ड सदस्य के उम्मीदवार। भाई दिनेश सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भाई दिनेश सिंह जीतेगा जीतेगा भाई जीतेगा। दिनेश सिंह के जीतई है भैया कहिले बारंबार। सेवक बन के करी है सेवा चरनिया तोहार। सिंह के जीतई है भैया कहिले बारंबार। सेवक बन के करी है सेवा चरनिया तोहार। चाची